खाए के देनी कि ले रे बउआ खा ले तो इनके बुझाते नहीं कि फुटानी कइले बड़सन। हमारा तो समझे में नहीं आवत कि का खइसन का पिहसन। हई ना खाइम तो हऊ खाइम। डरामा लगा के रखले रहतसन घर में एकदम तबाह करके हमारा के रखले बड़सन दहले बड़सन। जाके बापा के अपन नहीं खसन डाह हमारे संगे अत कइले रहतसन। छोड़ देम खीस बरता हमू चल जिम नैहर होने ना ऐसे चिल्लातो सन कई दिन से कि फीस दे मैं फीस दे। हम ही कमाई जातनी कि हम ही दी इनके बुद्धि नहीं खे कि जाके मांगे ला बाप से अपना। चाबिया कहाँ बारे आए? कौन चीज के चाबी? सकिलिया के खुटिया पर टांगल बा। कब हम खाना में खाना में बनल बा कचौड़ी बनल ह सब्जी बा दाल बा भात बा दिखाए के। कचौड़ी को जब दाल भात में कचौड़ी कौन की जरूरत रहे? लइका कहत रहसन खाए खातिर त बना देनी ओनी के। हाँ तो फ्री के तेल आवते बा आ फ्री के सब तो बनाए में का बा बनाओ जितना बनाए जो बोरा जी तेलवा नु त मुंह बना दिए सोगारी। गजब बात कर देन त लइका फेंके बरसन त ना खइसन। एकल चार गो वैरायटी बढ़िया कहियो एको ना हैं बड़ा लड़के के दाज बाटे त समझा देवेला कि मत मांगोसन। आ फीस मांगत रहसन कहिए के ट्यूशन के देवे के बा ओकनी के द पैसा। पैसा कहां से दी? पैसा कहां से दी? कहां से पैसा अभी दी? त का काम करे जतो कि तारा के पैसे नहीं खे रहत। माने काम कर देन त माने एथी का भइल तू मुंसी का माने पूरा जजा ले हमरा कहां पैसा बोले कहां पैसा आई। अपना के खाए खातिर का मांगतनी कि पहने खातिर साड़ी लुगा किने खातिर लेकिन के फीस होए खातिर ना मांगतनी ना तरह के साई लुगा पे तू पहनले बाड़ू तरह के दियाला थोड़े खूब नु किनले बड़ा कहे के बा ना देख रे हमरा ना नैहर से आइत न त ऐसे ही आदमी उघारा ही रहित। हां नैहर से तोला कुणी हाड़ी आवता हैं एगो रेडियो छोड़ के एगो बकरी छोड़ के आतले कुछ मिलल ना नु आ नैहर के बड़ाई कर लो। ओ जमाने में उहे ढेर रहल जितना शक्ति रही उतने नु दियई तो जा तो वो शक्ति के अनुसार बोलो बच्चा बच्चा मत बोला हमरा भी। गजब भाई बात करतन हम नहीं जानत कुछ पैसा तो फीस देवे के बा डरामा मत कर। हां तो जो ऐसे हट तू ऐसे हट ऐसे कहां जाई हम जो घर में जोर कहां जीबे काहे घर में जाई मन का देख के हमरा के आंख फुटत का मन काहे महका तनी हम ये माने हेमा मालिन का हुक्तार मन देख के हमरा मन लड़ाई लो भाई हैं हमारा के काहे के मान लो भाई देख के जेकरा के लोभाए के ओकरा के लोभाते नु बा। लोभाव देख के मैं गांव मोहल्ला में घूम घूम के मने नु लोभाता दूसरा के मेहरारू निक लागेली सन फलाना में भौजी त चिलाना में भौजी ले मजाक लौकेला आ हमरा के यहां आते तर जीवे जर जाता काहे काम तू कर तू हो रह ओ लायक रहबू। इतने दिन से ना खराब रही अब खराब हो गई हम। हां खराब हो गेले ई काहे तू जान तू कुछ दिन से हम देखो दिन तार रवैया बदलल लगता है एकदम। मैंने का देखो तड़े मैं का रवैया देखो तड़े बनी का है मैंने घर हमले हम किया देखी लड़ाई कर लेके चाह चुपचाप लइकन के फीस दे दिया हां तो खाना जो दीही नाम जो ना जो ठीक जो जा मत खा भचर ये कइले बाड़ी लागत कि एथी बा हैं तेरा असल बाड़ू सब गांव के भौजी के माना त हमरा का नहीं खा मानो वो लग तो बाड़ी सो हैं हमर तो भव ही बिया हमर भव है लागे दूध टाइम हमरा के तेल लुका छिपा के लगा देवेले कुछ ले त बिना हमरा के मुंह में खेलू खाई ना आ तू बका हमारी बधारिया अपने धके भर पेट ठूस लेबे तब कबे खाना खइलो हो हैं तारा पीछे परियो गेल बनी मैं अरे भाग जीबू ना तो रहिए जीबू कुछ कह भसुर हन त का प्यार दिल होइए गइल बा दिल लगी गइल बा प्यार होइए गइल बा तबे में एथी का करे वाला बात बा जितना दिन ऐसे बनता वैसे बनो आ जइया सब कोई जान जाई ओही दिन त हमहू पर्दा फास क देम। हां ना त ओइसे भी कहले बानी कि हां तोहरे संगे रह जीव अगर कोई जानियो जे त कोनो बात नहीं खे बनाई भी अंडा आ खियाई भी पर अपना हाथे से कहिए से कहत रही कि अंडा बनावो ना कुछ कह बहुत हमरा के अच्छा लागेलन लेकिन उनका संगे मत जोड़ियो त खपेला एगो हमार मरद कन्या। हां मम्मी जी का कर तो अभी ना भइल बनावा तनी एगो नतिया घर में एगो दोसरे कुफुत लागल रहता है ने कतनी आदमी सोचा था कहियो तनी चैन से खाई कहियो चैन से खाए के नहीं मिलत है ने एक करत ये तो ओकरो काज ने का भय रहे बेचैनी अरे कतहू जाता कतहू तो जब जानते बड़ त हमरा के बोलल पे खिसियात हुए बोलत हुए मारत हुए पीटत हुए त का बोलला के हरदम बोलला के जरूरत बउए मुहे लाग रहती है मुहे लाग रहती एगो बात बताई मम्मी जी मरद के हर में सा ना उनको करे के मरद से हिसाब किताब कर लगम त मरद जानतनी नु मरद के कबो बांध के ना रखे के चाहिए उहे बतिया हम जब समझावत ने लेकिन समझत नहीं के अल्लाह त मुका खा लेबे ले शांत हो जाले इहां के बानी त फोन करी ना हां हो हम ड्यूटी कोई नहीं चाहे कुछ हो वैसन कुछ हम बस उतने पर फोन रख लेना अब हम झगड़ा करे लगब खिसिया लगब त उहे के बाहर में ना एक कने तहरा पवैया के उ नहीं खे आ इहो नतिया उहे बउए इहो वो सही बहुत पूछत है तो बता दी कुछ कहत ले तो इहो उहे लागेला
चटा चटा मारे का जाने काहे अब खातिर कपार पे हैं? चढ़ब तो कोई उहे नु करी बताई कोई ऐसा ही ना नु मम्मी मार दी हो पहिले ना ऐसे करत रहे ई अब का जाने काहे दिनों पे दिन ऐसे करे लागल न तो पहले कितना नीमन से रखत रहे रहत रहे हाँ सब बोल कितना घर में शुरू- कोई जानी ना माने शुरू से ठीक रही ना बीच में जाके थी का जाने कौन रवैया सीखता लेकिन कौन हम बुझे जब से आइल बन तो देखले बानी कि भैया जी वही तरी रहे तो तारा आइले पे जनल हूँ तारा के देखा देखी बड़े अच्छे के आइल ना वही गले धीरे धीरे का मती खेती धीरे धीरे का जाने लड़ाई झगड़ा काहे खातिर करे लागल आ वही खातिर एक दिन पी के आइल आ वही घरे लेती है डर में लागल कहनी जानी है मम्मी जी कि रोटियो बना दी कि खाली चावलवे बना दी अच्छा वाला वे रहे ना दा रोटिया का बनैबू ना अगर खाए कोई तो कब हमरा के 4 गो गैसा पे सेक दी है रोटिया हमरा के सुगारवा में कहले बसन भात नहीं के खाए के ठीक बा जानलू यही के चलते पास रहित नु तो जल्दी से हो जाए जनी उतना गोइठा सुकल नहीं उतना बुनिया झिमी झिमी पड़ गइल नु तो बुझाता के कुल भीज गइल बा ले आई का एगो खोज के बास लेती ना मम्मी तो जल्दी हो जाए काहे के जान तनी गर्मी आता ना लागत नहीं जा कि का कहे के रुक समझ आई। रुक रुक जा तनी एगो खोज के लेके आवत बस ठीक ना ठीक बजाई होबे से जेकरा खातिर हम बनावो तनी ऊ कहां बाड़न हमर त इहे नहीं के बुझात लेकिन कुछू कह ओकरा के देखी ना नु त हमर देह में आग लाग जाला खेला बढ़िया गोती नहीं या एहू बेरा कुरकुर कइले बिया एहू बेरा उनकर मूड खराब होई लेकिन उनकर मूड खराब त भइल बा ओकरा से लेकिन बनाई में हम बना के से करा है आवत हम तो बस छते पकन के चली जी खिया दी बाप हो बाप साला कातना सो लगता धराइले ही रहती हो हैं मोगी हमारे टाइम में बिया कि कहां जाता है का करता है हैं हमारा से चोरी हैं तू के अंदर 20 हमरा से काले राती में भेंट मुलाकात करले बने फिर आगे मैं दोपहर भेंट कर कल राती में तो भर रात जाने की सुतने अपना ये तना खीस बना अपना दे तब भौरा नु के कि माथा गरम रहता है आवत हम तब पूछा तनी दादा हो जाता है जीवे एकदम जर जाता सरफराई दे सरफराई ठीक से हमारा पोरल अइहन नु तेरा बोलब ना चुपे चाप रह ये कौन मतलब हो भसुर हो के भसुर हमारा हो तब तर के जान से ज्यादा माना तनी मरद के हमार कुछ गलती नहीं के तब उनकरा से नहीं की बतिया के उतरे झगड़ा लड़ाई कोइले रहतनी तब वो ध्यान नहीं कोन देत मेहरारू से झगड़ा करके तू ना पता कहां भइलो नहीं हम स्वर्ग लोक में अरे पागल सुना ओहो काहे रुस गइलो देखो रुसे के तो ओ हम कबे से इंतजार करता नहीं यार कबे से 1 घंटा हमरा हो रही जा पहले ई बताई भैया जी को हम अच्छा भैया जी कहो चाहे सोनिया जी कहो तोहरे न कहे के बा मैं पहले बताई कि रोरा कहां करी एगो बेरा धने आई पहले आई प्यार करी सुनो ना कल नींद पहले बताई कि रौरा झगड़ा क के कहां चल गेली ओकरा से फिर झगड़ा अरे करिया माथा खराब कर से कहते कि ई निखे बुझात कि लेकिन के ट्यूशन के महीना देवे के बा आखा तो घुमता रह नरिया लेखा हम तो झाड़ देनी है मने रे कोकनी तोरे टेंशन भइल बा हैं काहे ना 2-4 हाथ लगा देनी है देव धीरे धीरे घबरा मत ना हमनी के जोड़ी देखी त ओहो एक और बात भाई जोड़ी देख सुन फोटो ना। खींची ना जी एक और बात सुन लो का आ राते नींद के दवाई दे रहते रहो दूध हम दे दे के आ जाने की यही से बोरा उठा लिए देता ना लेट ना हम जानते नींद के नहीं दवाई दे के पागल कर दिए हां हां ढेर नींद के दवाई खइला से न पगला जाला आदमी बढ़िया बा मोरी जी तो बढ़िया बा लेकिन एगो हेलो। कुआं ठेल रह लइकियो नु बिया अरे छोड़ो ना लड़की बेटा का करी कर सियान होई शादी बियाह कर दीजिए अपन कुछ कहीं बुझा लगा हो चका लइकी के बात नहीं बताई हमारा संग असली जोड़ी रह बैठे यो बुआ अरे मुस्की मार के जब हंसलुए भव करे जमे अमा जलहु चार्जरवा कहां चार्जर लेवाई रही बगल तो के ने सुनो चार्जर कर देता सब हैं? आई हो जाता चार्जर ले ली भैया जी जाए हां जाता नहीं चल बबी चले चल पापा हैं? कुछ चाची के घर में तू क्या करता है पापा पैसा दे दी कि ले जा भैया जी पैसा दे दी बुच्चिया के अपना चल जा बगल में 100 रुपया बजा निकाल जा जा ना चाची दे तो ओहो तब चाची से मांग भाव लगी हम माने बोल भाव ले पागल ली कहीं क्या तो कबे के तो बैठे रह सर बैठल सब कहां नहीं पागल चाचा को तो नहीं है तो जो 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 मिले
दे ना दी। जा जा जो दे चाची कहाँ बा तर पैंटवा में? पैटावा में बा आपका पैटावा में धल बा जो सुने ने कहानी है हे बोई पकड़ी ओहो हट तोरा पैसा दी हट हैं? तोरा मिलबे ला करी ले बात हो करे के पैसा नहीं खे। बगलिए 500 ही ले रुक जो पगली ले ना औरी दे दी कुल दे दी कुल दे दी। धर दे तो कुछ कहिए ओहो कुछ कहिए मत। आयो हई तो हई के दलसा हम देनी है पापा देला है हई के दलसा हई चाची पागल कैसे माने भौवा के मम्मी दलसिया मम्मी पापा देला है पापा हई 21 रुपया चाची चाची देनी है आ सुना जाके फर्स्ट क्लास के जा कुछ खा के जाता कितना के खाइस हाँ। कितना के ना रस खा अब फुआ से मम्मी से नत कहियो दादी से। जा ना कहो अरे यानी बुनी आवेला चिड़ैया ढोल बजावेला रागुनी एक फूल का मजा आ दिन रो दरवाजा बंद हम न होइनी हां हम जानते ना रह के रो अच्छा गए एगो बनी। बात कही हम मनाओ तैनू कि लड़की हमारा कहीं लड़का बुद्धि लेखा करू कम से कम 5 बरिस अब सब कोई दवाई करवाता के बुद्धि लड़किया के कम बा आप कहता नहीं के बुद्धि से कोई अच्छा तेज तरह रही तो पैसा मानित हैं भाग में कह दे चढ़ ले गई दादा सब कोई जाने से पहले जल्दी भागी। अभी ना अभी तो तहरा के ले जे पताल लोक में आ वो जे जान जे तो पता पका दिखाई हैं पताल लोक में बोले बनी खरबूजा आ कचर गार गार के अनु आ चभर खाई जाई पगली कहीं क्या ओ उठ ओए दादा सुरची रहो तो हमरा के पला दुतनी देखो अरे मर दी तो कैल्शियम के दवाई फोन खाता पहले रही करा फिर विटामिन कितना तनी ना बीपी लो बा एकदम आसोचन के तनी हेल्दी रही पीऊ के खा हेल्दी क्या तारा खाती हम हेल्दी ना तारा खाती क्या कदी हेल्दी के उल्टा शब्द का होला बहुत प्यारी समझ गई हेल्दी के उल्टा शब्द होला बेल्दी है ना का होला हेल्दी। आई लव यू बाबा आई लव यू भैया जी। सुनो और सही हमारे पर कृपा बनले रखी है ठीक नो अल्लाह बोले तुरंत हम नौकरी के फार्म भरे वाला बानी ए जे गांव ही में मैं माल तुए धरी है मेरारू बजाने के मेरारू के मुंह कुछ दिन में मेरारू के मुंह पर मुंह के भगा देम नहीं हो तू घबरा मत हेलो हम जाते नु तो बॉबी देख ले करे को काम गड़बड़ा जी नु बाप रे बाप कितना रिस्क बा घर में प्यार करे से लेकिन इहो एगो ठीक है बा रिस्क बा तबा बहरी भेंट मुलाकात करे न किनु जाके हो घर के इज्जत घरे में रहता है। सातनी ये बड़ा दुकान पे आ कीन के लेके आए हुए तो टाफी किनब और एक नमकीन किनब और न कवितावा के घरे जाई वा कम ना कि चल ना हम पैसा ले लेबानी ऊ तो जाले हमारे संगे तो 1 रुपया का ना खियावेले आ हम जाइब ना तो अब ओकरा के चिढ़ाई तो पैसा हमरा के ढेर दे देना चाचियो दे देनी है पप्पो दे देना हो बाप खेल ए जिया कट दे 50 और यही 50 100 आ 20 120 आ हाय 10 रुपया कर पे भइल 130 दे छोटा डाल का पैसा रे अब फाड़ दे रे। हां तो हाथे से छीनत काई आ कहां इतना पैसा कहां ले पैसा चलगी है ना अपन बाबू के पेटी में ले बगल ना में पापा दे ना एक पापा हाथ में पैसा देला हम हां दे ना ट्यूशन के फीस देवे के बा ता काहे का खाए के देना खाए के तोरा के मतलब खाए खातिर हाथ में पैसा देले बा मन भले ते अपना मन के पापा से पूछाई और चाची से पूछाई एक के घर में रहना हो जा एक ही घर में रहना हो जा। हां हमरा के देना हो जा पागल है ना हड़ू तारे पापा ता चाची भावा भासुर लगे ना जा एक बेटा को बड़ा करे भासुर लगे ना जा कुछ लागत हो खंजा लेकिन चाचा चाची और चाचा चाची कहती पापा और ना चाची एक के घर में रहना ना तो हम गई नहीं है ना दादी दे ले लिया दवाई ये ताकत दौलत देवे के चाची के तो गई नहीं तो हमरा के देना चाचा दे करना कि जो खेली है आप तो मांगी नहीं हो लेके जाते हैं खेल लो तेरे का कहले मन पूछिया कहला मन की ले पूछिया ले बबी पैसा ले खेलिया कोई ले कुछ कहिए मत। हाँ ई बात कहना कोई के बताइए मत पूछिए रहे त नहीं देत रहन रोए लगन या तो हाई देना फिर रोए लगनी तो हाई देना हां चाची में रही चाची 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 के
के घर में पापा गई रहन कि पापा के घर में चाची आई रही? ना पापा ना गई रहन चाची के घर में, ललका वाला पर्दावा बा ना ओही घर में। आई रे माई, अब हम का कही, का कहती रे? का मैं लेबू देख दा दादी हम पैसा अच्छी पैसा ले लिया। पैसा का पैसा रे? पैसा मिलल बाटा के भैया छोटके बुझ के ए पुआ हम जाने तनी पैसा छीने के चक्कर में आई कि कैसे छोटे के पैसा ले ले हमरा के पैसा बच्चा बच्चा पूछो तन बता के का भेलै कहां ले पैसा ले के का बगल में पापा देना पापा ई काहे कहते रे खाए के हतर तक पैसा देता खाए के मारा मत ठीक हो जब बड़ा कहले 100 रुपया बट ले 50 50 100 ऐसा के ना रे आ 100 रुपया 100 कर पे भाई 2000 पढ़ा तो बुद्धि नहीं के पढ़ा तो बुद्धि नहीं के होत कही हां ये कुल पड़ जाता का भेला रे काहे के देला से पैसा रे चल तो पूछी बगल में चले ले मारती दादी ने नबी गार्डन जाके चल ले पैसा रे पापा दे ना गाल कहीं के पति ऐ मैं बतावत नहीं छे, माई हमरा तो लागत है कुछ गड़बड़ है घर में, जान जो चाचा मोबाइल तो ले हमरा के देखे काती पापा ले लो ना ठीक है कहते रे पापा चाचा चले पापा कहत ये पापा छठ के बुझ के घर में गोराने के भी बैठा रहन जा, आई देख ले रही है त छिपावे खातिर करके पैसा देले बाबन जा आ तेरे घर में चल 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 आओ ता हटावे के पड़ी हो। मम्मी जी कहतन के ही में गोइठावा धराई त कैसे धराई अल कर बथुआ आय आ वो कातना महंगा के गोइठा बाइने उने रखाई उनी उनी पर जे त भीज जाई दे तैसन हो गोढ़ाउल मिलता जब से गैस के दिक्कत भइल बा एही में तरी हटा मोने खुश हो गई रे। हे ने क्या करता नहीं होनी है कोई बा का के डराता नहीं मम्मी तो गोल बनी गोइठा के बतियावे अरे ठीक होती है क्या करती है पलंगों पर कोई बेडशीट पे फाटल रस्सी होती है हाँ। मौगी आई ना वो नहीं सियता तब नहीं के नहीं सिए के अरे तुम तो धोखेबाज हो वादा करके भूल जाते हो रोज रोज सनम तुम तो वैसे करोगे रूठ जाऊंगी तुम हाथ मलोगे तुम भी बड़ी चालाक हो मुस्कुरा के दिल जलाती हो अब तो घावे लग जाई जी बाकी भव भसुर के रिश्ता बानू साला का कहे लागत कि हमरा गुप्ता धाम बोल बम बाबा धाम सब धाम एजे मिल गइल बा हमरो के लागता कि सब तीर्थ एजे कले ना एगो और गाना गाई ना हो गई एगो हाँ। अरे की बोलिया बोले ले गोरिया घुमाइए तरीके अरे जैसे बोले कोई लोरिया रोज मन करे तो तोहरे के राजा मन मन कर ये मत मार ले बिया ना आई रे यही से तारा हम महका तनी नती हूँ आय? आज करे खेलानी है ना कनिया बनता ये से का खेलते चका चकैया भैया जी मैं घुस गई किरिया निकाल तो पंचर बनावे अरे खातिर आ ना यार ना लो करा हमरा हां ये कर चलते लड़त रहा पैसा दे बिगाड़ तड़ा एकरा कहे 250 रुपया देले बड़ो हाँ? हां कहत या कि पापा हमरा का पैसा दे के हमर मुंह बंद करैला चाची के घर में ढुक कर हम देख लेनी आज दी दादा अभी ऐसे से गोल गोल घुमावत रहा अरे उरे जाना तनी ना पूछी के कौन बुद्धि के हई दवाई चलता लेके झूठ ना बोले ले जानू ना बिना करे तोरा ला शर्म ठीक ही मत भैया जी हमरा में का बोलो अरे अरे अभी पटक दे चकरी खुलताड़ी भैया संगे चक्कर नहीं भाई पंचर बना के साइकिल ले जात रहते हैं में भवैया रह घुमावत नहीं हो गाना गाता नहीं हो गाना दौड़ के खेलनी अरे ये कुल होता रे बात मम्मी जी रो हम झाड़ू ले कनी पंचर करा दे कैसे लड़तवे का कहत है हो अरे झूठ बोलत यार लइके तो झूठ कौन बुद्धि कही सब कोई जाना तनु बुद्धि उनकर काम ना करेला सब बुद्धिहीन बिया तेकरा के पैसा काहे खातिर देले तोर बुद्धि काम करत नु अरे पापा दिल रहो ट्यूशन फीस दे रहा है ट्यूशन फीस बॉबी के पास खाए के दिल रहो कल के चल जे खाए खातिर बगल ट्यूशन 10 रुपया काट दे रहे हैं ट्यूशन ए फीस दे रहे हैं बच्ची सब चाची भी रहा सुतरा कल के जो खा लिया कहिए मत अपना माई से कह दो कि रे नाच के बतिया हमारे घर में धोले रहो हीरे दादा
बिना हार्वेस्टर के हम दवा अरे अरे बाप बस करी जा अरे अरे सुनो सब कोई सुनो हमारे बात पहले सुनो अरे हट प्रथम अंक के प्रथम दृश्य सुन भव ने भसुर को चासा और भसुर ने भव को गाथा ये हमारा से प्रेमिका बाड़ी अब हम क्या करी जरूरत पड़ी ना अभी तो प्रेमिका बने जरूरत पड़ी हमनी के शादी कर सकते हैं का जी ए बालिका तू हट जानियो के का कर सकत है नते कला लगता नते कला जगत रे अरे तोरा नते कर रे तोर मर्दा का दे रे है देखा तनी ना इनकर कौनो भरोसा नहीं के कभी हमारा के अपन बेटी के रखली हन अरे मुहावा समार के बोल बाबू जा रखे ए पहले सुन चला पहले। ना हमारे नाती मुंह कर खिलावा है भेड़ुआ भेड़ुआ लाज लगता हमरा बड़ा से करा वाला जी आटे चकलाई की ना तू ही रहो रे खेलानी तू ही रहो मेहरारू चाहत ना तड़के मेहरारू 10 गो मेहरारू के एगो मेहरारू पेटे के बरत तड़ी पास बत्ती चलो ले का सोची दे भैया कहां तार के चल कहां तार के के बता मारो ना इसको मारो आप बजे तेरे बाबू लेके दाते काटी जा आई ना पहले नते कहां मेरे एक एक थाना पुलिस कहले चाहता थाना पुलिस ए मारता रे ओकर कहे मारता रे अही हो भैया हम का कोई कल एक पैसा लेके छोड़ के चलो पहले थाना में चलो हो जाओ मर जाओ निमन लगता नु हां मेरे को नहीं लगता अरे मैं लड़ाई कर पैसा ले ऊपर जाओ तो लिया